जय भोजपुरी। आप लोग की रिपोर्ट में बतावे जा रहल बानी के भोजपुरिया दर्शक के बेसब्री से इंतजार बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के बोलबम गीत 2022 के। जी हाँ भैया, आप लोग बता दी कब तक जितना अपडेट बा के पवन सिंह जी रिकॉर्डिंग भी कर चुकल बड़े, शूटिंग भी कर चुकल बड़े। जी हाँ भैया, काहे के सुबह में आप लोग आज आकांक्षा दुबे के लुक देखनी है जा पवन सिंह के बोलबम सॉन्ग में कैसन उनकर लुक बाटे, जौन की वीडियो में आप लोग के देखे के मिली। और शाम होते होते पवन सिंह के भी लुक सामने आ चुकल बा। जी भैया, आप लोग देख रहल बानी पवन सिंह जी अपन मैनेजर अमित सिंह के साथे सेल्फी ले रहल बाड़े। जी भैया, फोटो जौन की सोशल मीडिया पे खूब ट्रेंड हो रहल बा। आपके पता बा कि शिल्पी राज, विजय चौहान के लिखल गाना भी गईले बाड़े पवन सिंह जी, जौन की अभी काल परसों रिकॉर्डिंग के टाइम के फिर आप लोग के बीच में वायरल होते रहे। और विजय चौहान द्वारा ऑफिशियली बयान भी दिहल गई रहे कि बहुत जल्दी पवन सिंह के गाना आवेला बा। यानी अब शूटिंग भी कंप्लीट हो चुकल बा। 2 से 4 दिन के बीच में आप लोग के गाना देखे के मिल, यानी 1-2 दिन में तो पोस्टर भी आई। आप लोग बता दी अगर आज वीडियो शूट हो जाता तो काल परसों ले आपके पोस्टर और गाना भी देखे के मिल जाई। और कुछ जानकारी ई निकल के आ रहा है कि पवन सिंह का ऑफिशियल ना तो वेव म्यूजिक के चैनल के माध्यम से पहले आप लोग के देखे के मिली। जी भैया, यह जानकारी अब तक के बाटे के रिकॉर्डिंग तो कंप्लीट हो ही गई बा, शूटिंग भी कंप्लीट हो चुकल बा, जौन की आप लोग के बीच में अभी लेटेस्ट अपडेट निकल के आइल बा, लेटेस्ट फोटो निकल के आइल बा। स्क्रीन पर आप लोग देखत हैं। कैसा लागल जानकारी नीचे कमेंट सेक्शन में बताई जा। ऐसे भोजपुरी के ताजा तरीन खबर जाने खातिर जुड़े रही जा अपन भाषा वाला चैनल भोजपुरी फैंस क्लब के सब्सक्राइब करके घंटी वाला बटन दबा के सबसे पहले खबर देखी जानी। जय भोजपुरी, एकता बना के रखी।